एगो कजली के चुमा ले लेहनी 5-5 मिलियन के व्यू लेके आइल बा लोग एकरो के ले लिका ना मर्दे एकरा के तू चुमा मत लो। हम तो कहेंगे एकरा का पिल ना, गलत बात ना भाई। कोई कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक आ सकता भाई। मर्दे तारी एगो बात तो बहुत खराब बा खेसारी भैया। तू मर्दे जवान आवेली सन जामना के कबू चुमा लेवे के बात कर लो तो कबू पटक के पे ना, कबू कुछ और कर देवे के मन करे लो। माने तू का चाहत रह पब्लिक के बीच लिया वाला भाई। तू अकेले जवान मर्जी जिंगन दाबे लो पकड़े लो कोनो को चुमा ले लो कोनो ना, उ सब बात भाई अलग बा। तू देखो खेसारी भैया एगो बात तारा से जरूर कहम भाई, तारा जौन करे के बा ले जाइए मरते प्रोग्राम के बाद रूम लियो होटल लियो ले जाके कि के काम कर दियो। लेकिन मर्दे तू पब्लिक के सामने बताव तू तो मर्दे चुमा ले लो बाकी सब भाई साला देख देख के पानी आ जाला सन। कहाँ जाइए तो ये अच्छा बात नहीं है। तारा जौन करे के बाद जौन अकेले में करो रूम में ले जा जौन बुझाई जौन करियो, लेकिन पब्लिक के बीच ही सब मत करो। लेकिन कुछ कह मर्दे खेसारी भैया तहार माने प्रोग्राम देखे में ना मजा आ जाला। माने दिमाग के तनो टेंशन नहीं आई लोग हो आ तहार स्टेज प्रोग्राम देख लो तो माने दिल गद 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 चला। तू मर्द जौन बुझाता जौन करो एकनी के संगे उतार माल है आ तू बोले बड़ा पैसा दे के जौन बुझाता जौन करो। लेकिन तू यही गन भाई हमेशा एकनी के यहाँ हाँ तो एने हो जाता काहे की हरकतें ऐसा बतौरे वीडियो देख देख हमनियों के सारे सीख गई बनी सन। तो उस हर अलग के बात खेसारी लाल यादव के अगर तू लोग फैंस हो तो बताओ का खेसारी लाल यादव के प्रोग्राम देखे में मजा आवेला कि ना आवेला। मजा आवेला तो ये वीडियो को दबा के शेयर कर लो एकदम। आई वीडियो की जानकारी अच्छा लगे तो लाइक कमेंट शेयर कर बिल्कुल ना भूलिए लो। भाई के सपोर्ट करिए लो। मिलो जी अगला दिन अगला वीडियो में, तब तक के लिए जय हिंद जय भारत।